और उनके गवांड के ही कवि हुए महाशय अत्तर सिंह भराणा, उनकी रागनी और महाशय जी की गायकी बहुत कम सुणन नै मिली। आज शायद ही कोई कलाकार गाता होगा, वैसे तो घणे लंगोट बांधे आंदे हैं, लेकिन क्या बताया कि जिस समय वो हीरामल उस जमाल को कुरान पढ़ाने जाता है और वो हीरामल उसके घर के पास पहुंचा तो वो जमाल सो जाती है। क रै एक बार कवाड़ खोल, रुक्के मारता है, न्यू बोला, तू मन्नै मरवावैगी आधी रात नै। क्या है बताया, क्या लिखा है? Hello, hello. कैसे बोल लगाता है, क्या लिखा है? हे रे रे गोरी, लटका डोरी। रे गोरी, लटका डोरी। रे गोरी, लटका डोरी। मैं गाल में खड़ा, पकड़ी जा चोरी। रे गोरी, लटका डोरी। गोरी, लटका डोरी। मैं गाल में खड़ा, पकड़ी जा चोरी। रे गोरी, लटका डोरी। मुश्किल होरी। ये हमारे आदरणीय महावीर दहिया जी 100 रुपए से मान सम्मान करते, धन्यवाद करते हैं। प्रधान सुंदर पहलवान जी 100 रुपए से मान सम्मान करते, धन्यवाद। हे रे न्यू कह थी वा मेरे ते, दगा ना करूंगी तेरे ते। रे न्यू कह थी वा मेरे ते, दगा ना करूंगी तेरे ते। छल के बतलाई, आखर जात लुगाई। छल के बतलाई, आखर जात लुगाई। ताण चादरा के बेरा सोगी, मैं गाल में खड़ा, पकड़ी जा चोरी। रे गोरी, लटका डोरी। मेरे जीने मुश्किल होरी। मैं गाल में खड़ा, पकड़ी जा चोरी। रे गोरी, लटका डोरी। मेरे जीने मुश्किल होरी। मेरे साथिया, तू कोई गीत गा। ए मेरे साथिया, तू कोई गीत गा। ओ गीत संगीत से, गीत संगीत से आग दिल में लगा। ए मेरे साथिया, तू कोई गीत गा। ऐ मेरे साथिया, तू कोई गीत गा। ये आदरणीय जयपाल फौजी जांगड़ा जी 100 रुपए से मान सम्मान करते हैं। न्यू लिख रहे, जमाल, तू न्यू बोली अक किसे टाइम आ जाइए, मैं तेरी बेट में बैठी पाऊंगी। अर तन्नै तो आच्छा फंसा के खड़्या कर दिया। न्यू बोला, मेरा तो कालजा भी डरे है, कोई आ गया तो मेरी छोरी पकड़ी जाएगी। नंबर 2 पे क्या कहता है, क्या बताया? ओ मेरा हिरदा धड़के सै, भाई आँख मेरी फड़के सै। ओ मेरा हिरदा धड़के सै, भाई आँख मेरी फड़के सै। कोई आ जा सिपाही, कर ना रिहाई, आ जा सिपाही, कर ना रिहाई, कित लिकड़ण नै नहीं सै मोरी, मैं गाल में खड़्या पकड़ी जा छोरी रे मोरी, मेरे जीने मुश्किल हो रही, मैं गाल में खड़्या पकड़ी जा छोरी रे मोरी, लटका डोरी, मेरे जीने मुश्किल हो रही। कुंडू प्रॉपर्टीज दादरी तोए खजान कुंडू जी 100 रुपए से मान सम्मान करते, धन्यवाद करते हैं। नंबर 3 पे न्यू लिख रहे, जमाल, मैं इतना सादा भोला, यो तेरा रूप है, तेरा सौंदर्य है, यो मेरे मन में बस गया अर मैं तेरे पीछे लाचार हो गया, जो तेरी बात में आ गया। नंबर 3 पे क्या कहता है, क्या बताया? तेरा रूप गजब का मन बस गया, मैं भोला तेरे मोह में फंस गया। ओ रूप गजब का मन बस गया, मैं भोला तेरे फंस गया। दीवाना तेरा हूर, हाथा मजबूर। दीवाना तेरा हूर, हाथा मजबूर। कचिया कचिया ढूंगे पे तोरी, मैं गाल में खड़्या पकड़ी जा छोरी रे गोरी। लटका डोरी, ओ मेरे जीने मुश्किल हो रही, मैं गाल में खड़्या पकड़ी जा छोरी रे गोरी, लटका डोरी, मेरे जीने मुश्किल हो रही। विश्वासघात नहीं करना चाहिए, धोखा नहीं देना चाहिए। न्यू बोले, पर तन्नै ऐसा काम कर दिया, मैं किते का नहीं छोड़्या। और ये रागनी भी उस कवि की जिसकी लोगो आपको तो पता है, अत्तर सिंह बराणा, जिसकी तो कई रंग काट की तो तरज आज भी साजिंदों को और कलाकारों को नहीं पता कि तरज कौन सी है। अत्तर सिंह बराणा एक बहुत ही अच्छे कवि होए अपने टाइम के। जिस समय कमल सिंह पुट्ठी का और महाशय आजाद सिंह खांडा खेड़ी का दौर था, उस समय के बेहतरीन कवि होए हैं अत्तर सिंह बराणा। क्या गजब का बोल लगाए, नंबर 4 पे क्या बताया? विश्वासघात ना करणा चाहिए, ना बातां ते फिरणा चाहिए। विश्वासघात ना करणा चाहिए, ना बातां ते फिरणा चाहिए। अत्तर सिंह की टेक मत ना लावे देर। अत्तर सिंह की टेक मत ना लावे देर। कमंद लटका दे पठाण की छोरी, मैं गाल में खड़्या